नाज़रीन अॼु असां प्रोग्राम अवतार ते गुफ़्तार में हिकु नए महिमान सां गॾु हाज़िर आहियूं असांजो अॼोको महिमान गुल महमद ख़ान जखराणी कंहिं तारफ जो मुताजिनाहे हुन पंहिंजी सियासी ज़िंदगीअ जो आगाज़ कॉम पर सियासत खां कयो जंहिंखां पोइ क़ौमी असैम्बली जो मैंबर थियो पीपल्स पाटी में शामिलु थियो सिंध जो वज़ीर जेलखाना जात रहियो ऐं हींअर पीपल्स जो मर्कज़ी अॻवान आहे अचो त साण संदसि सियासी ज़िंदगी संदसि ज़ाती ज़िंदगी संदसि पसंदि नापसंद जे बारे में कचेरी कयूं

ऐं शागिर्दु तहरीकूं तेज़ हुयूं आज़ादु मारूड़ा ऐं ॿियूं क़िस्म जूं तनज़ीमूं जेके सिंधी ॿोली जे हवाले सां जेको तहरीकूं हलंदियूं उन ज़माने में असां स्कूल जा शागिर्दु हुयासीं एतिरो शौर न हूंदे बि उन्हनि शयुनि थी वियासीं उन वक़्तु स्टूडेंट जेके तनज़ीमूं हुयूं उन में असां शामिलु थियासीं सभ खां पहिरीं जी एस स्टूडेंट फेडरेशन जो मां मैंबर थियुसि कोई टेहतरि खनि ज़माने में 1973 सौ टेहतरि में तव्हां पंहिंजी सियासत जो आगाज़ जी एस एन खां कयो ऐं पोइ जी एस एन जा मर्कज़ी सदर रहिया पंहिंजे इन सियासी जदोजद जे हवाले सां असांजे नाज़रीन खे कुझु ॿुधायो उन ज़माने में तव्हां जेल बि विया भुट साहिब जे दौर में बि तव्हां जेको आहे सो जेल में रहिया ज़िया जेका अमृत हुई फ़ौजी अमृत उन में बि तव्हां जेल में रहिया तव्हां रेस्ट्रीकेट थिया तव्हां यूनिस्टिन में कॉम्प्रस सियासत खे ॾाढी हथु ॾिनी इन्हनि समूरनि मरहलनि जे बारे में हिकिड़ी तफ़सीली असांजे नाज़रीन खे ॿुधायो असां उन में मां जीअं तव्हांखे ॿुधायो त पहिरियों त हिकिड़ो शागिर्दु जेको स्कूल जो ज़मानो हो उन में खणी एतिरो त मेचोरिटी न हुई पोइ वरी कॉलेज में आयासीं कॉलेज मां सखर में उते पढ़ियोसि ऐं उन में पॉलिटिकल एक्टिविटीज़ असांजो ज़ाहिर जीअं स्कूल खां पोइ कॉलेज में वधंदियूं हुयूं ऐं उन ज़माने में उनखां पोइ मार्शला जो दौर बि तमामु विझो आहियो भुटे साहिब जो हुकूमत जो ख़ात्मो थियो त वरी कुझु वक़्त खां पोइ गिरफ़्तारी थी एटीज़ में गिरफ़्तारी थी ठुल में पोइ वरी ॿ अढाई साल जेल में रहियासीं उनखां पोइ वरी कुझु वक़्त लाइ रिहाइ मिली वरी टोड़ी फाटक जो तमामु वॾो इंसीडेंट थियो उन वक़्तु मां जी एस एन स्टूड फेडरेशन जो प्रेसिडेंट हुयुसि इन तक़रीबन काफ़ी चारि पंज साल मां कंटिन्यू रहियुसि ऐं टोड़ी फाटक वारो इशू तमामु वॾो थियो जंहिंखे तमामु पॉलिटिकल पार्टीस जेके बि हुया उहे मज़हबी हुआ थोरे सियासी हुआ उन वक़्तु हालतूं अहिड़ियूं पैदा थियूं जो गैर जमायती इंतखाबात थी विया हिकिड़ियूं असैम्बलियूं ठही वियूं जंहिंमें हिते स्पीकर हुसैन हारून हुयो ऐं होॾे अब्दुल हमीन जतो ईअं ॿिया नेशनल असैम्बली में हुआ दिल जमाली इनायत तालपुर वारा पोइ असां इन वक़्त में इहो मिली वियो जो उन गैर जमायती असैम्बलीनि में बि तमामु घणो हंगामो थियो इन ते जेको ज़बरदस्ती मिलिट्री में केस हले पियो हालांकि असां हुन वक़्तु जेल में हुयासीं ऐं सिंध क़ौमी इतिहादु जंहिंमें टोटल पाकिस्तान सिंध जूं जेके बि पार्टियूं हुयूं उहे मज़हबी सियासी त उहे कहिड़े बि क़िस्म जा सभु उन में गॾिया जेको सन में थियो साईं जी एम सेस जे सरबराही में त पोइ असांखे जीअं निकितासीं त असांखे वॾा रिसेप्शन मिलण शुरू थी विया त पोइ साईं जी एम सा। से त घुराए अचो त जेके तव्हां रिसेप्शन तव्हांखे मिलनि था तव्हांजा जलसा थियनि था तंहिं करे हिकिड़ो अलायंस सिंधी माण्हू जो ठहियलु आहे सिंध क़ौमी इतिहाद जे हवाले सां उन प्लेटफॉर्म ते तव्हां पंहिंजूं एक्टिविटीस कयो पोइ उन में असां उन जे बुनियाद ते कयोसीं अॻिते हली थोरे वक़्त में क हिकिड़ो कंवेंशन थियणो सिंध क़ौमी इतिहाद जो जेको ॿेटो जतोई में थियो ऐं उन में हिकिड़ो उहिदेदार चूंडणा हुआ त पोइ उन में उन पहिरियों जेको उन में थियो उन जो चेयरमैन ख़ान साहिब अब्दुल हमीद ख़ान जतोई थियो ऐं उन में साईं जीम सेद मूंखे नामिनी कयो उन जे तरफ़ां पंहिंजे जी एस एन जे हुनजे तरफ़ो जनरल सेक्रेटरी मां थियुसि पहिरियों सिंध क़ौमी इतिहाद जो जेको ॿेटो जतोई में थियो ऐं सीनियर वाइस चेयरमैन हुनजो नवाब यूसुफ टालपुर थियो अहिड़े तरीक़े सां उहो छाकाणि उन वक़्तु सिंध नेशनल फ्रंट में न त मां पॉलिटिकल दौरो आहे ईअं त न कंदासीं बहिरहाल पोइ असां इहो डिसीशन कयोसीं त बलोचिस्तान वञूं छाकाणि उन ई बलोचिस्तान जा बि काफ़ी अॻुवाण उते दावत ते उते आयल आहे कश्मोर में जन साईं जीम सिंध खे दावत ॾिनी त बलोचिस्तान जो बि दौरो कयो बुज़ुर्ग आहियो तव्हां जो दौरो कयो था बलोचिस्तान जे हवाले सां बि कंट्रीब्यूशन आहे त पोइ असां डिसाइड कयो त असां होॾे पर पोइ छा थियो त हुते पुलिस जो जो चपकलश थी पोइ असां जेको रस्तो जेको देराभुकटी वारो असांखो रहिजी वियो असां राजनपुर वारो रस्तो अॻिते वठी वियासीं पोइ रखिणी ऐं फोर्ट अब्बास उन पासे वञी निकितासीं छाकाणि पोइ लोरालाई खां रस्तो हुयो लेकिन उते बि वरी साॻी राति जो तरसिया सेत इहे अहकामात मिलिया त बाबा तव्हां असांजो इलाइक़ो छॾे वञो लेकिन बलूच्तान बि असांखे वञणु न ॾिनऊं पोइ वापसि असांखे आंदाऊं शाहवाली वटि अची साईं जीम सेद खे असांखे धार करे हेॾे खणी आया हैदर मंज़िल ते स्पेशल जहाज़ हुनजो अरेंजमेंट कयूं बाक़ी जेके असां हुयासीं वरी असां सखर जेल में अची वियासीं त उनखां पोइ मां ॿियो जेको पॉलिटिकल हिकिड़ो फ़ैसिलो हुओ मां ममताज़ साहिब सां गॾिजी सिंध नेशनल फ्रंट में उनजो लाइ कयो पोइ त ॾह यारहं साल उनमें बि गॾिजी कमु कयोसीं पर तव्हांखे हक़ीक़त ॿुधायो त उन में इहो असां जंहिंजो ख़ुदि मुमताज़ साहिब बि काफ़ी दफ़ा उनजो एतिरा कयो आहे असां बि गॾु हलियासीं माण्हुनि खे असां मोटिवेट न करे सघियासीं उहे ई माण्हू हुआसीं जेके पाण में गॾिजी हलूं पिया या मीटिंगूं कयूं पिया यानी सिंधी क़ौम खे पाण ॾे कजे तवजा छिकाइजे या माण्हू असांखे मोट ॾियनि उहा शइ न हुई पोइ जेके हक़ीक़त हुआ पोइ उन विच में असांजे पीपल्स पार्टी सां बि इतहादी थियासीं इन में सभु हुया ख़ासि करे जेके एंटी कालाबाग डैम एक्शन कमेटी हुयो एंटी ग्रेटर थल कैनाल एक्शन कमेटी में उन में बहस ते उन वक़्तु मां सिंधी नेशनल फ्रंट जी नुमाइंदगी कयां पियो उन में असांजो पहिरियों पहिरियों जेको कनवीनर हुयो उहो साईं क़ाइमली शाह हुयो जंहिंमें पलीजो साहबु बि हुयो डॉक्टर कादर मक्सी बि हुयो ॿियूं जमायतूं बि हुयूं उनमें जमायत इस्लामी बि हुयो

पर उनजो बेस्ट सिंध पार्टी आहे उनजी लीडरशिप सिंध सां तालुक रखे थी उनके उनखां अलावा सिंध जे दर्द में दुख में उहो सिंधियुनि सां गॾु रहिया आहिनि उनजे लाइ वाज़े इहो जीअं जी शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुटो साहिबु आहे कालाबाग बंदि जो इशू थिए जंहिंमें यकीन क़ौम परसन बि पंहिंजी जाइ ते स्ट्रगल कई पर उन में वज़न न हुओ वज़न इन करे न जो उनमें एतिरी मोट न पियो मिले माण्हुनि नंढा नंढा इजतिमाह थियनि पिया शहीद राणी मोतरमा बेनज़ीर भुटो साहिबु जॾहिं नवाज़ शरीफ़ ऐलान कयो कालाबाग बंदि ठाहिण लाइ त उन लाइ मोहतर मां ख़ुदि पाण पंहिंजे अॻुवाणी में कमु शहीद ते वञी धरणो हुयो जंहिंमें लखनि माण्हुनि जो इज्तमाहु वॾो हक़ीक़त में उन ॾींहुं ईअं सम्झो कालाबाग बंदि दफ़न थी वियो कमु शहीद ते ई नाज़रीन हिते वठूं ब्रेक ब्रेक खां पोइ ख़ान जे खराणीअ सां कचहरी जारी असां वापसि आया आहियूं ऐं गुलमामन ख़ान जखराणी साहिब सां असांजी ॻाल्हि ॿोल जारी रहंदी गुलमन ख़ान जीअं तव्हां ॿुधायो त ज़िया जे दौर में लंबो अरिसो जेल तकलीफ़ूं ऐं कैदो सोबत जूं सोबतूं बर्दाश्त कयूं जॾहिं उन वक़्तु तव्हांजे लीडर साईं जी एम सैद उन आमिर ज़ियालक खे शरीफ़ुल नफ़्स करार ॾियो उन ॾींहुं तव्हांखे ॾुखु त यकीन असां उन शइ खे समुझोसीं लेकिन साईं जो पंहिंजो हिकिड़ो नुक़्ते नज़र हुयो इन करे जो साईं इहो सम्झे पियो जंहिं बुनियाद ते साईं जो या उन जी थियो हुई या उनजो नज़रियो हुयो या जेका हुनजी सोच हुई त हुन ईअं सम्झो त उहो हुनजे लाइ कुझु हुन जेका शनाख़्त इहा रही त हुन मुल्क़ जो कंट्रावर्शल हिकिड़ो शख़्सियत रहियो हुन आख़िरकार मायूस थी हुन इन मुल्क खां धार थियण वारी ॻाल्हि कई ऐं उन खां पोइ शायदि हिकिड़े दफ़े त मीर अली अमन टालपुर जे वफ़ात ते जॾहिं उन में जे जनाज़े में साईं जीम सेद वियो त उते ज़ियालक बि उते आयो त उन साईं खे इहो शायदि एक्सपेक्ट हो त हू मूंखो सख़्तु नफ़रत कंदो हूंदो त हिकिड़ो मुतनाज़ा शख़्सियत आहे लेकिन उन ई शायदि उन जी छा हिकु मतमली उन अची साईं जीम जो दर बि खोलियो ऐं पाण खणी उनखे जिते वेहणो हो उते कंहिं वरी वापसी में बि त इन ई उन खे ॾिसी साईं चयो त हिन में जेको मूंखे अंदाज़ो हो त हे मां त नफ़रत कंदो हूंदो या मुंहिंजे जेके फॉलोवर्स आहिनि उन्हनि सां हेतिरियूं ज्यातियूं आहिनि उहे जेलनि में पिया आहिनि उन्हनि जे मथां गोलियूं हलायूं वियूं आहिनि लेकिन उन शइ खे ॾिसी अहिड़ियूं या वरी पोइ इस्पताल दाख़िल थियो साईं जी एम सेत जना अस्पताल में त इलाही बि सूमरे सां गॾु उते वरी साईं जी एम सेट जे पुछणु वियो मुंहिंजे ख़्याल में उन करे हुन अहिड़े क़िस्म जा कमेंट्स ॾिना तव्हां हिकु लंबी पंहिंजी ज़िंदगी ऐं उमिरि कौम सियासत खे ॾिनी ख़ासि तौरु जीए सिन तहरीक खे ऐं साईं जी एम सेठ खे जॾहिं तव्हां जी तहरीक छॾी उन तव्हांखे ॾुख त थियो हूंदो

छाकाणि त हिकु त साईं जीम सेड सां हर हाल में असां गॾु हुयासीं उन में का असांखे लालच या तमना जी ॻाल्हि कोन हुई हाणे हीअ त बाइदव जॾहिं असां पॉलिटिकल फ़ैसिला कया त मां जीअं तव्हां पंहिंजे इंटरव्यू में ॿुधायो मां मिनिस्टर बि थियुसि या नेशनल असैम्बली जो मैंबर बि थियुसि उन वक़्त असां जाते हुयासीं उते असां इहो सोच बि न पिया सघूं अहिड़े रस्ते ते हलूं पिया ऐं साईं जीम सेड जो बि उहो असां ते महिरबानी हुओ ऐं उन जो बि तमामु वॾो ऐतबारु हुयो तमामु घणा अहिड़े फ़ैसिलनि में हुन असांखे पाण सां गॾु रखंदो हो ऐं शायदि ॿिए ॿिए कंहिंखे इनवॉल्व न बि कंदो हो लेकिन मांसां हुनजी वॾी महिरबानी हुई ऐं उहो वॾो बुज़ुर्ग ऐं लेकिन हिन सभु कॉन्टिनेंट जो तमामु वॾो माण्हू हो तमामु वॾी शख़्सियत हुई ऐं जंहिंजे हिन बरेसीर जे, जे, बरे जे तारीख़ में तमामु वॾो रोल हो लेकिन उन करे उन जे हूंदे मां इहो सोचे न पियो सघां तस्वर बि न पियो करे सघां अली भटो पीपल्स पार्टी जो अॻवान टेहतरि सतरि जे ॾहाके खां वठी वेंदे तव्हां उनजे ख़िलाफ़ु जदोजहद कई उन वक़्तु गुल मोहम्मद ख़ान सियासी तौर ते जेको आहे सो शुरूआत खां वठी बालिग थियण ताईं ऐं आम मुदनि ताईं पहुतो भुटो साहिब जे दौर में जॾहिं मुमताज़ भुटो सिंध जो वॾो वज़ीर या वफ़ाक़ी वज़ीर हो गुल मोहम्मद ख़ान उन वक़्तु हिकिड़ी नज़रियाती सियासत कई उहे कहिड़ा कारण हुआ जो गुल मोहम्मद ख़ान उन ममताज़ भुटे जी पाटी सिंध नेशनल फ्रंट खे जॉइन करे थो जंहिंखे पंहिंजे भरपूर जवानीअ में वॾा ॾुख ॾिना असल उस जीअं मां तव्हांखे अर्ज़ु कयो त सियासी तौर ते तमामु घणियूं तब्दीलियूं ईंदियूं रहनि थियूं ऐं उन वक़्त जंहिंजी जंहिं ज़माने जी तव्हां ॻाल्हि कयो था उन वक़्तु ममताज़ साहब जी जेका सोच हुई या जंहिं जाइ ते बीठो उहो तमामु मुख़्तलिफ़ हो उनखां पोइ वरी इन एम आर डी जी जॾहिं तहरीक हली इन दौरान ममताज़ साहिब बि जेलनि में हलियो आयो असां बि जेलनि में हुआसीं असांजा मुख़्तलिफ़ दोस्त बि जेलनि में हुया पोइ उन में जेलनि जे अंदर बि रहण जो गॾु मिलण जो बि मौको मिलियो कचरियूं बि थियूं उन में हुन पंहिंजे पाण में खे म मा, महसूसु करायो त हुनमें तबदीली आहे ऐं हू बि सिंध जे मामलनि जो जेको हल आहे या बलोचिस्तान जो मसलो आहे इन में असांखे नेशनलिज़म जे प्लेटफॉर्म ते जदोजहद करण ज़रूरत आहे लेकिन असां पंहिंजे जाइ ते हुयासीं उहो पंहिंजे जाइ हली जॾहिं हुन एम आर डी खां बि पोइ लंडन हलियो वियो ऐं उते वञी ममताज़ साहबु हफ़ीज़ पीरज़ादो सरदार तौला ख़ान मेंगल बंगश साहब इन्हनि सभिनी गॾिजी सिंधी बलोच पख़्तून फ्रंट जो बुनियादु विधो मुमताज़ अली भुटो बे हिकु वफ़ाक़ी पाटी मुस्लिम लीग नून में शामिलु थी चुको आहे गुल महमद ख़ान जखराणी जेको कल कॉम्प्रस थो अॼु उहो बि वफ़ाक़ी पाटी में शामिलु थी चुको आहे जंहिंजो नालो पीपुल्स पाटी आहे ममताज़ भुटो जे मुस्लिम लीग नून में शामिलु थियण ते ख़ुशी त थी हूंदी गुलमान ख़ान खे सच ॿुधो त ख़ुशी न थी मूंखे इन ॻाल्हि जो अफ़सोसु थियो इन करे छा बि हुजे ममताज़ साहिब सां हज़ार इख़्तिलाफ़ पंहिंजी जाइ पर जार कदावर शख़्सियत

न थियो हालांकि मां जॾहिं असां पीपल्स पार्टी में बि शामिलु थियण जो फ़ैसिलो कयो उन में बि ममता साहबु अॻु में बि हिकिड़ी हिकिड़ियूं शयूं जेका उहो मां उन खे जेको चवंदुसि उहो हिकिड़ी हक़ीक़त में बिनी ॻाल्हियूं कंदो उहो पंहिंजी मीटिंग में बि ऐं काफ़ी निजी हुनमें बि चवंदो त माण्हू असांखे वोट नथा ॾियनि काफ़ी जाइनि ते चवंदो मां छॾियां थो या तव्हां पार्टी वारा बि जंहिंखे छॾिणो आहे जाॾे हलिया वञी खोड़ दफ़ा अहिड़ो इज़ार थियो आहे पोइ जीअं तव्हां पाण सम्झो था सेंट्रल में ॿियनि में या वर्कर या उनजा फॉलोवर या पोइ लॻी चवंदा आहिनि ईअं न कयो हाणे ॼाण सिंधी क़ौम सुजाॻ थियण वारी आहे तव्हांखे मोट मिलंदी हेठि उहो उहो पंहिंजी जाइ ते लेकिन उहो ईअं वेठो रहे आहे हुनजो हिकिड़े कदावर शख़्सियत मथे हुजे आहे हुन पंहिंजी शख़्सियत खे घटाए छॾियो नवाज़ शरीफ़ में शामिलु थी करे मां इन करे जेको ॾह यारहं साल गॾु रहियासीं उनखां अॻु में मां चवां थो मूंखे ज़ाती हुनजो पंहिंजो फ़ैसिलो आहे हुनजो जेको सोच या हुनजा जेके फॉलोवर्स आहे उनखे उनजी सोच लेकिन मूंखे इन ॻाल्हि जी इन जो थियो त हुनखे

ऐं न को इन सिलसिले में मां ॿुधायां तव्हांखे त हिकु त ख़ुदि ऐं जॾहिं मोहतरमा शहीद वापसि हेॾे आई त उन जो जेको ख़्यालु हुओ या उन जेका सोच हुई उन में काफ़ी तब्दीलियूं हुयूं हिकु त जेके मुखालफ़नि खे उन पंहिंजे करण जी कोशिशि कई उन में हुन इवन इन हथ जो ममता साहब खे बि पाण ॾे आणण जी कोशिशि कई उन में मां तव्हांखे ॿुधायां त इन्हनि ॾींहनि में जॾहिं इलेक्शन थिए पई त उन इलेक्शन खां ऐं पेपर भरिजनि पिया त इन खां कुझु ॾींहुं पहिरियों या जिन नामिनेशन पेपरनि जो आख़िरी ॾींहुं हुयो मुंहिंजी इन वक़्तु में आसिफ़ साहिब सां मुलाक़ात दुबई में थी वई लेकिन हुननि कॾहिं बि मूंखे इहो न चयो त कोई ममता साहिब लाइ इहे करिणो आहे मां इहो बि ज़रूरु चयोमांसि भई ममता साहिब सां मुंहिंजो पंहिंजो हिकिड़ो तालुक आहे या, या अठ ॾह साल जेका माण्हू मूंसां सां सा गॾु रहे थो त मां पंहिंजो ॿियो को बि न उन पाटी खे टोड़ींदुसि न को ॿियो को माण्हू ईंदुसि मां अगरि शाम पाटी में ईंदुसि त हुन चयो बिल्कुलु असां बि नथा चाहियूं असांखे तव्हां खपो था तव्हांजे हिते ज़रूरत आहे तंहिं करे उन में न इहो उनजो आहे न कॾहिं हुननि चयो आहे त को हुन लाइ करिणो आहे पर मां इहो ॿुधा त ख़ुदि बी बी साहिबा लास्ट में जॾहिं हिते आई त मूंखे हिकिड़े ॾींहुं अॼु सुबुह जो फोनूं अचणु शुरू थियूं लाड़काणे मां तॾहिं मां अञा फ़ैसिलो न कयो हो अञा मां उते मां अञा सोच वीचारु पंहिंजे में हुउसि त पोइ इहा आख़िरकार मां काल बैक ख़ुर्शिद जोणे जो मूंसां मिलियो ऐं मरहूम अनवर भुटो बि हुन जुदा पै फ़ोनूं कयूं उन्हनि चयो अॼु शहीद मोहतरमा जो आहे फ़ैसिलो त असां एन ए ॿ सौ छह सीट नेशनल असेंबली उहो अमीर बख़्श भुटो ॾियण खे लाइ उहो हुनजी मर्ज़ीअ असां उन खे ॾियूं ऐं उन करे तव्हां इहो रोल प्ले कयो

ऐं जेके नंढपिण में सवाइ जेके ॾकराम थींदो आहे या कोडी कोडी थींदो या जेके स्कूल में वियासीं पोइ क्रिकेट फुटबॉल नंढपिण जे गुल मोहम्मद ख़ान इहो सोचियो त हू क़ौम परत सियासत में पंहिंजो किरदारु अदा कंदो ऐं क़ौम परस्त सियासत में बि अहम उहिदनि ते पहुचंदो सिंध नेशनल फ्रंट में शामिलु थींदो उते बि हुनजो जेको क्लास लीडरशिप थींदी यानी जनरल सेक्रेटरी रहियो पीपुल्स पाटी में आयो बे वज़ीर हो, ऐं वरी एम थे हो, हो। यह सोच हुई नंढे लाइ तव्हां वटि यह सोच इनी सेंस में हुई त मतिलबु अॻिते हली के मरतबे ते पहुचबो या इहो कॾहिं कॾहिं इहो ज़हन में ख़्यालु ईंदो हुओ त ता इहो त हाणे पार्टिकुलर त नुणेंसें न हुयो त मां किथे पहुचंदुसि या मिनिस्टर बणजंदुसि या एम एन ए या पार्टीनि में हिकिड़े तमामु सेंसिटिव सिचुएशन में गुज़री इन इन मंज़िल ते पहुचंदुसि पर इहो त हालात जे हिसाब सां मां निकिरंदो आयोसि बाक़ी हाणे इहो अॻु में बिल्कुलु इहा को न हुई त इहे टारगेट को हुया मां उते पहुचण जी कोशिशि कई पर सरकमशंस अहिड़ा मिलंदा विया जो मूंखे उहो मौका मिलिया या मां पाण बि इन्हनि हालात में थी सघे थो साबित क़दमु रहियो हुजां जो इन करे हिकु मौको मिलियो आहे गुलमान ख़ान पंहिंजी ज़िंदगीअ जो घणो हिसो कॉम्प्रेस ऐं प्रो सिंधी पॉलिटिक्स कई सिंध बेस्ड पॉलिटिक्स कई पीपुल्स पार्टी हिकु वफ़ाक़ी ऐं जमूरी पार्टी आहे सॼी ज़िंदगीअ जा, जा, जा नज़रिया ज़हन हिकिड़ो माण्हू जो ठहियलु हूंदो पीपुल्स पार्टी में शामिलु थियण थॉट्स खे कीअं एडजस्ट कयो ॾिसो न पीपुल्स पार्टी जीअं मां तव्हांखे पहिरियों अर्ज़ु कयो ज़ाहिर सियासी लाइफ जो घणो अरसो नेशनलिज़म में गुज़रियो या जी एस प्लेटफॉर्म तां उनखां पोइ सिंधी सिंध नेशनल फ्रंट अथऊं त पीपल्स पार्टी सां हिकिड़ी दूरी ते यकदमि हुई सियासी तौर ते काफ़ी विछोटियूं हुयूं पर उनखे अचण खां पोइ या वेझो थियण खां पोइ इहो मां महसूसु कयो त पीपल्स पार्टी सिंध जे मामलनि खे इग्नोर नथी करे या उन्हनि खे पंहिंजो सम्झे थी ऐं इहो ई सबब हो जो मूंखे एॾी मुश्किलातूं हिते न थियूं नज़रियाती तौरु या ज़हनी तौरु इन करे जो मूंखे नेशनल असैम्बली में वञण जो मौको मिलियो उते हिकिड़ो अहिड़ो अहिवान आहे जिते माण्हू सिंध जे इशूज़ खे या जेको जमीर सम्झे थो उन्हनि खे हाईलाइट करे उनजो नेशनल असैम्बली जो रिकॉड शायदि आहे जो शाय जहिड़े नमूने सां सिंध जा जेके बि इशूज़ थिया उन खे मां जॾहिं उते खयों आहे फ्लोर ते मूंखे कॾहिं बि पंहिंजी लीडरशिप न रोकियो त भई हे तव्हां अहिड़े क़िस्म जूं ॻाल्हियूं छो था कयो कालाबाग बंदि जो इशू हुजे ॿोली जो मसिलो हुजे या ॿिया अहिड़ा इशूज़ हुजनि जिन ते मां ॻाल्हायो आहे त बिल्कुलु मां उहो पोइ इहो फील कयो त हिकिड़ो इहो परसेप्शन ठाहियो वियो आहे त ख़ासि करे असांजा जेके मैंबर हज़रात आहिनि उहो बि इहो चवंदा आहिनि त बाबा तव्हां हिन मामले ते छो नथा ॻाल्हायो पोइ चयो इहो वेंदो आहे त असांखे पाटी वारा नथा ॻाल्हाइण छॾनि हालांकि उहो ॻाल्हाईंदा पाण कोन्हनि मां बि त पंज साल मां उते रहियो आहियां असैम्बली में ऐं जेके बि इशूज़ पैदा थिया आहिनि सभिनी ते मां ॻाल्हायो आहे ऐं तव्हांजे अख़बारनि इहो लिखियो आहे त काफ़ी इन्हनि ते त कॾहिं पाकिस्तान जे तारीख़ में नेशनल असैम्बली में इन इन तरीक़े सां कंहिं बि पहिरियों न ॻाल्हायो लेकिन असां ॻाल्हायो मूंखे पार्टी पंहिंजी कॾहिं बि न रोकियो ज़ाहिर ॻाल्हि आहे मां पाटी खां ॿाहिरि त न वञा हा न जेकॾहिं पार्टी रोके पियो त हक़ हक़ बचा पियो मां उन्हनि जे करे त मैंबर थी वियुसि लेकिन कॾहिं बि हुननि मां इहो नथो ॾेखारियां त मूंखे पार्टी जे हुननि जे डिसिप्लिन जी बि मां ख़िलाफ़ वर्ज़ी कई या मूंखे चयो वियो मां इहो इन करे चवां थो त इन में इन करे का अहिड़ी मूंखे ॾुखियाई न थी जो कॾहिं बि पार्टी लीडरशिप मूंखे इहो न चयो त सिंध जे मामलनि खे तव्हां छो था कयो ख़ान तव्हांजो तालुक़ु हिकु लोअर मिडल क्लास फैमिली सां आहे ऐं तव्हांजा एॾा जागीरदार आहियो न हू पार्टी में तव्हां शामिलु थियो तव्हांखे पीपल्स पार्टी उन वक़्तु टिकट न ॾिनी वरी बि जागीरदार खे तव्हां ते प्रेफर कयो मदारी साहब जे पुट खे उनखे टिकट ॾिनऊं तव्हां हादसाती तौर ते तव्हांखे कमु करण मौक़ो मिलियो एम एन ए जो टिकेट मिलियो जॾहिं नसुला बिजाराणी वफ़ात करे

असां तोखे हेतिरे वक़्त खां वठी चऊं था पाटी तूं अलाए असांखे छा करे छॾियो आहे जो तोखे बार बार चऊं था तूं पार्टी में अचु बहिरियूं काफ़ी ॻाल्हियूं उनमें थियूं उन में मां चयो ॻाल्हि इहा ई आहे त मां मुंहिंजी जेका सुञाणप आहे जेको सिंध जो माण्हू मूंखे सुञाणे थो उहो इन करे नथा सुञाणे त मां को सरदार आहियां या मां को फीडल लाड आहियां मूंखे सुञाणनि था एज़ ए पॉलिटिकल वर्कर ऐं ई सम्झंदा हिन जी स्ट्रगल आहे हिनजी जदोजहद आहे हिन जूं तकलीफ़ूं आहिनि मुश्किलातूं आहिनि जेके बर्दाश्त कयूं आहिनि सियासी जदोजहद में तव्हां बि मूंखे उन करे सुञाणो था तव्हां बि उन करे नथा सुञाणो त मां को ॿियो को फ्यूडल आहियां या को मां जागीरदार आहियां ऐं पीपल्स पार्टी तमामु हिकिड़ी वॾी पाटी आहे इन ई में मां अची जेकॾहिं दाख़िल बि थी वञा त ईअं सम्झो त हिकिड़ो समुंडु आहे समुंड में अंदरि उते सभु कुझु हूंदो आहे उन में मांगर मच्छ बि आहिनि उन में वागू बि आहिनि उन में मच्छियूं बि आहिनि ऐं मां जहिड़ो माण्हू उन में दाख़िल थी वञे त इहे मांगर मच्छ त असांखे त खाई छॾींदा पोइ मूंखे चवंदा आहिनि बिल्कुलु इहा तुंहिंजी सही ॻाल्हि आहे लेकिन मां तोखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाए छॾियां तोखे तोखे इहा ख़बर आहे त आसिवली ज़रदारी दोस्तनि दो जो दोस्त आहे मज़ो आहे इहा त मां ख़बर आहे बिल्कुलु ऐं मां तोखे चवां थो तूं पीपुल्स पार्टी में शामिलु थी भली तूं उन समुंड में छलांघण त मां तुंहिंजे लाइ कश्टी बणिजी ईंदुसि मां तोखे ॿुॾणु न ॾींदुसि न तोखे हिन मांगर मछर खे खाइणु छॾींदुसि रुगो इहा ॻाल्हि ई न को मुंहिंजो इहो ॿियो को हुयो इहा ॻाल्हि मां ज़रूरु कई हिकु दोस्त ॿियो बि वेठो असां टे माण्हू वेठा हुआसीं सो उते ईअ ॻाल्हि कई उनखां पोइ मूं जेको उनखां पोइ जॾहिं इज़ गवर्मेंट आई त मूंखे त इहो न हो त मूंखे वाह वान में बि न हो सची ॿुधायां थो त को मूंखे एडवाइज़र थींदो या मूंखे अॻु में को चयलु हो मूंखे ओचितो नियापो मिलियो त तव्हांखे वरी पाण घुरायूं मूंखे चयईं मां चीफ मिनिस्टर साहिबु खे चई छॾियो आहे ऐं तुंहिंजो सुभाणे नोटिफिकेशन निकिरे थो वरी ईअं निकितासीं त मुंहिंजो ख़्यालु आहे तुंहिंजो सुभाणे तो तुंहिंजो नोटिफिकेशन निकिरंदो मां तोखे हिकिड़ो तो कमु वठणु चाहियां छाकाणि तूं नेशनलिस्ट बि रहियो आहे तुंहिंजा वास्ता बलोचन सां बि आहिनि तुंहिंजा वास्ता पठाणनि सां बि आहिनि सिराइकनि सां बि आहिनि ऐं असांजे पाटी जो प्रोग्राम आहे मैनिफेस्टो में आहे त असां जेके अकाई आहिनि उनखे ऑटोनमस ॾियणु चाहियूं था हाणे हुन में उन में मुंहिंजो मक़सदु मां तोखे इंटरप्रांवेंशियल जेको आहे मिनिस्ट्री उहो तोखे ॾियां त तूं इन्हनि सां पंहिंजा कॉन्टेक्ट बि कर ऐं मीडिया सां बि ॿियनि सां बि ऐं इन इन ते तूं वर्कआउट कर त इहा उनजी महिरबानी आहे उन ॻाल्हि मां उन सां वेही असां मां जीअं पहिरियों तव्हांखे चयो त असांजा इहे टर्म्स कनि हाणे बि जेके सूरत हाल जीअं टिकेट जो तव्हां कयो त उन में अची विया पार्टी में नवां पहिरें पहिरें त आयो हुओ ग़ालिब ख़ान डोमकी उहो पी ए काफ़ लीग जो ऐं सुंदराणी साहबु काफ़ लीग जो उहे में अची त ज़ाहिर ॻाल्हि आहे मां नवां माण्हू आहियां मां त हिकिड़ो ما मूंखे त मां तव्हांखे पहिरियों ई चयो त असांजो को टिकेटनि जे हिसाब सां त पार्टी में हलूं कोन्ह था।, था।, था, था, था लेकिन मूंखे हींअर बि रिस्पेक्ट आहे तमामु घणी इज़त कंदा आहिनि ऐं मूंखे उमेदु आहे त किथे न किथे मूंखे अकोमोडेट कंदा लेकिन उनखां पोइ छा थियो त मज़ारी साहिबु ज़िद करे बीह रहियो त बाबा गालिब डुमकी खे टिकेट नाहे ॾियणो मसलो उते अची थियो पोइ वरी हिकिड़ी लास्ट ॾींहंनि में मीटिंग थी उते नए देरे हाउस ते उन असांखे बि सॼो मूंखे बि आख़िरी मूं वटि तॾहिं मां न पियो भरायां मूंखे पहिरियों बि मां सम्झा पियो त हिकिड़ो टिकेट गालिब डोमके खे ॾींदा ॿियो मज़ारी साहिब खे ॾींदा त मां फार्म बि न भरायां पियो लेकिन मूंखे पोइ असांजे मुहोतरमा अदी फरियाल टालपुर साहिबु आहे मूंखे वञी फार्म भराए छॾियो मां पुछियो वञ मां किथे भरायां मूंखे चवंदा ॿिन्ही ते भराए छॾियो नेशनल में बि सूबाई में बि त पोइ पाटी जो फ़ैसिलो हो पर मां त पंहिंजी पार्टी लीडरशिप खे चयो त हाणे हे त अॼु मूंखे टिकेट मिलियलु हो वापसि पियो थिए लेकिन असां उन्हनि मां आहियूं हिकिड़े ॾींहुं खटे अचूं ॿिए ॾींहुं फ़ैसिलो थिए छॾिणो आहे असां छॾे ईंदासीं जेकॾहिं असां टिकेटनि जे करे न आहियूं असां त गर्मी में सर्दी में लाहन में चाढ़नि में जेल में रेल में तव्हां सां گل हूंदासीं गुलमान ख़ान जखराणी जीअं सॼी उमिरि क़ौम परस्त ऐं इनकलाबी नज़रियाती सियासत कई उमिरि जे इन्हनि मरहलनि में थकिजी त न पियो जो पावर पॉलिटिक्स जे तरफ़ आयो जेलनि कुर्बानीनि जदोजहद सख़्तियुनि थकायो त न गुलमान जखराणी न इहो मां तव्हांखे सही थो ॿुधायां थो बिल्कुलु इहा

हाणे हे त हाणे सलीम जान मज़ारी नथो ॾेई सघां पार्टी जो फ़ैसिलो आहे तव्हां सेल्फ मेड पॉलिटिशियन आहियो ऐं तव्हां सॼी सियासत सभु कुझु हिन मंज़िल ताईं पाण पहुता आहियो तव्हांजो वाल साहब आरिफ़ ख़ान हिकिड़ो ज़मीदारु हुयो उन जे वरसे में सियासत तव्हांखे न मिली तव्हां पंहिंजे ॿारनि खे सियासत सेखारी आहे साईं ॾिसो न पहिरीं ॻाल्हि मां त अर्ज़ु कयां त इन में असांजो त जेको मुंहिंजो पंहिंजो ॿारनि जो सियासत को सेखारिबो न आहे हे पंहिंजो हिकिड़ो विल हूंदो आहे जीअं तव्हां मुंहिंजो मिसाल ॾिनो असांजो को बाए बर्थ या ख़ानदानी का मरूसी शइ न हुई लेकिन असांजो पंहिंजा हिकिड़ा आइडिया हिकिड़ा सोचूं पैदा थियूं ज़हन में बचपन खां वठी पोइ मुमकिन आहे असां जंहिं रस्ते ते हुआसीं वालदेन हुन राज़ी न हुजनि असांजा वाल वाल बि जेल में वियो काफ़ी माना गिरफ़्तारियूं छापा इहो त असांजो याने रस्ते ते हलूं

असां चऊं था त हिकु मौरूसी जेका सियासत जे, आहे जेका उहा ख़तमु थियणु खपे उन उहो हुजण बि न खपे इहा ईअं हुजणु खपे जंहिं ॿार में जंहिं जंहिं ईंदड़ जेका फ्यूचर आहिनि उन में पंहिंजे पाण में के ख़ुदा सलाहियतूं पवंद पंहिंजो किरदारु अदा कनि पाण अॻिते अचनि नादरीन इहो आहे सिंधी मशहूरु सियासी शख़्सियत शार्थ गुलमान ख़ान जखाणी साहिबु जंहिंसां अॼु असां कचेरी कईसीं सुभाणे हिकु नए महिमान हिकु नई शख़्सियत सां शार् मिलंदासीं अलाह वाही